सांच बात विष लागे। के सुखराम यूं कर्मी नर रे, सत शब्द सुणताई उठ भागे। कर्मी नर है जिका साचा शब्द रे, साची कथा रे और सच्चाई री है जो कथा सुण परार उठ परान जाता रही बे। बेने तो झूठी बातां हुणाओ, चुटकुला हुणाओ, नाटक चेटक री बातां हुणाओ, जण बे के बहुत बढ़िया है के, चोखा है के। सुखराम जी महाराज कितनी बढ़िया बात कीनी है, साधो भाई करड़ू परत नहीं सीजे, बाळो आग 5-10 दिन रे सपना ही सळ कोनी भीजे बेणा। महापुरुष है जो अणभै कर परार इतनी बड़ी बात बताई है। तो आपां होचां के हगळा ही संसार रा लोग है जिका भक्ति करण लाग गया, कठूं भक्ति करी। हीरा रा व्यापारी कोई कोई है। ए हीरा जिका राम भजन रा और वाणी जी रा और महापुरुषां शब्दां रा हीरा, एणी पारख तो कोई कोई बिरला करी के। जिणा भाग मोटा वे, जिणा सुकृत कर्म चोखा है, पूरबली पुण्याई चोखी है, वे है जिका एण हीरा रा व्यापारी बणी। नी जणा उठ परा नाजिया ही, हालो परा भाई। हमज में कोनी आवे। खिचिया पापड़ और मूली, गाजर और पालक बेचण वाला ने बोले कि तुम हीरा की और अठे पारख करो के मोतियां री माणिक री, बे कांई पारख करे, बेने ठा ई नी है। ऐसे ही रानाबाई जी री भोजायां है, वे है जिकी रानाबाई जी रे पास में रहते हुए भी सुधरी कोनी वे। सुधरे कठूं देख लो, बेणा तो कर्म आडा फिरिया, माठा कर्म करियोड़ा। न्या रानाबाई जी कनूं भजन सीख और राम राम कर, वे भी परम गति पा जाता। जैसे मीराबाई जी ने कहा ना, राठौड़ाणी धियड़ी सिसोद्याणे सात, ले जावती बैकुंठा में, म्हारी नेक नहीं मानी बात। राठौड़ाणी धियड़ी, धियड़ी माने बच्ची हूँ मैं, राठौड़ाणी घर जायोड़ी। और सिसोदिया परिवार हाथे मेरा है जो हगपण कर दिया जबरन, पर दोनों ही परिवार म्हारी बात कोनी मानी के। बैकुंठा में ले जाती मैं तो इण हगळा ने, एड़ी साधना बताती, ध्यान बताती, पर तो बात ही कोनी माने। कांई एने साधना बतावां हमें। दादू दयाल जी महाराज ने कहा, कबीर सा बिचारा कह गया, बहुत भांति समझाए। दादू दुनिया बावली, ताके संग नहीं जाए। कबीर साहब बहुत भांतियों केगा, कथनी कबीर साहब री बहुत है, हर प्रकार री बात सदगुरु कबीर साहब किवी, कथनी हर तरह के दी वे। चाहे वे चक्की पीसण आळा, चाहे माता बहना बात करती, बेटी बेटी बहने, चाहे व्यापारियां ने, चाहे किसानां ने, चाहे और कोई धंधा आळा, सबां वास्ते कबीर साहब है, वा कथनी रे में बात कह दी। अठा तक कि मुल्ला ने भी कह दी, कांकर पाथर चुणाय के मस्जिद लई बणाय, तां ऊपर मुल्ला चढ़ करके बांग देवे और बेरा होगा कांई खुदाए। चक्की पीसण आळा ने भी कियो है, यां ते घर की चक्की भली जो पीस खावे संसार। संसार पीस न खावे के चक्की भली बताई, भाटा पीछे कुछ ऐसा प्रमाण दिया। माया माया बातां करती बैठी बैठी, कियो का नथ म्हारे पिया ने बहुत अच्छी लाके दी है। दूजोड़े कियो नहीं, म्हारे तो बोर बढ़िया लाय दियो है। पांच सात सखियां बैठ परी बातां करती, कबीर साहब आयगा के कांई हो? किन्हीं ने कहा कि म्हारे नथ बढ़िया है एकदम, देख लो। कबीर साहब कियो हो, पांच सात सखियां मिल कहे नथनी दीनी म्हारे यार। उण पिया को तू भूल गई, जिन नाख दियो किरतार। नाख दियो परमात्मा, विन पिया ने भूल गई तू। नाक केड़ो सुंदर बणायो है, आंखियां केड़ी सुंदर बणाई है, बी परमात्मा ने भूल गई। एक नथनी दीवी जिका री तू महिमा करे बार बार। नथनी दीनी यार ने और सुमरे बारंबार, बार बार बखाण करे और उण परमात्मा को भूल गई। तो ऐसे महापुरुषों ने हर क्षेत्र की बात बराबर समझा के कही है, लेकिन जगत के लोगों के आ अंग नहीं लागी। ऐसे ही रानाबाई जी महाराज भजन करके, साधना करके, ध्यान करके परमात्मा को पा गए, लेकिन पास में बैठी हुई भोजायां वे सुधरी कोनी। और वे आज जो बरौड़ के ठाकर साहब राज सिंह जी आ रहे हैं, उनको देख करके कह रही है, देख भोजायां छेदर गायो, नणंद लेबा नणंदोई आयो। अब नणंद बाईसा ने लेवण वास्ते नणंदोई जी आयगा के। लो भाई, कोई घर में अतिथि आवे रे, भोजाई यूं केवे के लो छोरी, थने कोई लेवण आया, तो छोरी ने बुरो कोनी लागे, पर रानाबाई जी कियो है तो यूं ही है, रोजीना ही बके आणो कांई है, रोजीना ही बके वेणो, अब कांई कहणो है के। रानाबाई जी तो त्रिकालदर्शी हा, अंतर्यामी हा। राज सिंह बूझे कां है बाई, वा बैनर मैं उनका भाई। राज सिंह जी आता ही पूछ्यो, जो हाथी हूं नीचे उतरिया और कियो, बाई जी कहाँ पर है? और वा बहन है मेरी और मैं उनका भाई हूँ के। आ बात हुणता पाणी भोजायां ने मूंडा माथे ताळो लागो, मूंडो भींच लियो यूं, मंछली भींचे ज्यूं। अब कांई केवे आगे, एक शब्द ही कोनी बोलिया। वा बहन मैं उनका भाई, और हाथे कांई कियो, जन्म जन्म रा बैनड़ बीरा, अब के पड़्यो नाम सूं सीरा। निवण करे जोड़ियां दो हाथां, चरण लागी बूझी कुसलातां। ऐसो चूक पड़्यो मोई बाई, दर्शन छोड़ घरां लग जाई। बोलो रानाबाई जी महाराज की। राजा साहब कियो के म्हांकी बहन है, उण टाइम में रानाबाई जी महाराज कियो के अपन तो जन्म जन्मों के बहन भाई हैं, आज के ही नहीं, कई जन्मां रा बहन भाई रियोड़ा। पाछो अबके ओ नांव सीर पड़ियो है, अबके पाछो है जिको ओ मुलाकात वी है। आप तो अठे जन्म ले ठाकरां के अठे राजा बणगा, और मैं जन्म ले जाटां रे अठे राम राम करिया हूँ। जण कियो आपां जन्म जन्म रा बहन भाई हां। और निवण करी राजा साहब, माथो नीचे झुकायो। देखो आज इतनी बड़ी विजय पावण आळा मस्तक झुकायो। मस्तक झुके और आज झुके कोनी। इतना बड़ा राजा जिका 72 गांवां रा है जो राजा है, जागीरी बण कने, और वे है जिको आपरो मुकुट नीचे रख और रानाबाई जी रे चरणां में निवण करी और दो हाथ जोड़िया, चरण लागी बूझी कुसलातां, चरणां में बैठा, यूं नहीं के ऊपर बैठगा सोफा सेट कने, हाँ, सोफा सेट उण टाइम ही कोनी, मांचा है, खाट है, पाटा बे हा। वे नीचे बिराजिया चरणां में, चरण लागी बूझी कुसलातां और माफी मांगी कि ऐसो चूक पड़ियो मोई बाई। हे बाई जी महाराज, आ चूक होगी म्हारूं, क्षमा कर दियो। मैं जिको आपरा दर्शन करिया बिना पहले ही है जिको गयो परो म्हारे राज दरबार की तरफ, गांव री तरफ, नगर की तरफ, आ है जिको मेरे सूं भूल होगी है, माफ करना। माफी मांगी और कियो म्हां गया तो परा उठे, पर वां गया पछे है जिको म्हां बंधीजां कांई उठे, केळा र रसगुल्ला र पपीता न खावां कीकर उठे। हाथी तो पाछो फिरे, म्हाणा उत्सव रे मांयने भंग पड़गो जणा आया। रानाबाई जी कियो भाई, थे यूं थोड़ा ही मानो संतां ने, हो रास। कुशल पूछ कर कथा चलाई, भली भई तू मिलियो भाई। कुशल पूछ और कथा हलाई, और कियो भली बात वी भाई तू मिलगो, आय गया, बढ़िया काम यो। पर देखो राजन, अगर भगवान ने भूल जावे, राम जी ने भूल जावे, संतां ने भूल जावे, तो बीरो जमारो बर्बाद हो जावे। मैंने आपकी रक्षा की, आपने ठा को है नी हाल। दिव्य दृष्टि से जब ही मैं देख्या, बांह पसार करी वां रगस्या। बोलो रानाबाई जी महाराज की। हे राजन, जब आप युद्ध भूमि के अंदर युद्ध कर रहे थे, उस समय में मैंने दिव्य दृष्टि से देखा कि राजा का क्या हाल है। राजा साहब सत्राणी के जाए हुए शेर की भांति दहाड़ रहे हैं युद्ध भूमि में। जब आप पर आपत्ति आई तो मैंने यहां से हाथ पसार के आपरी रक्षा करी। मैं बांह पसार करी वां रक्षा, बांह पसारी मैं अठूं और उठे रक्षा करी मैं थांकी। राजा, तब आपको विजय मिली। जैसे दिल्ली के अंदर मधुशाह नाम रा सेठ पाणी में डूबण लागा यमुना नदी में, और वे दरियाव जी महाराज रा भगत था। तो वे दरियाव जी ने याद करियो, दरियाव जी महाराज मर रियो हूँ, उबारो। रैण रे मांयने बिराजिया दरियाव जी महाराज सभा रे मांयने, और आवाज आई और तुरंत दरियाव जी महाराज बठूं अंतर्ध्यान वे और मधु सेठ ने जळ रे मांयनूं बारे निकाळ और तीर किनारे लिया। बरिस 12 महीने बा अंगरखी री बांह भीगोड़ी दिखी जणा भगत लोग किशनदास जी आदि, सुखराम जी आदि, हरखाराम जी रे पूछ्यो, गुरु महाराज, आ बांह कीकर भीजी? जणा गुरु महाराज जी कियो, भाई देखो, भगत मने पुकारिया है, मैं दिल्ली गयो अबार और हाथों हाथ है जिको म्हारो भगत मधुसा सेठ है, बिने डूबता ने बचायो के मैं। तो देखो, कहाँ पे रहण से दिल्ली प्रकट होएगा एकदम, कैसे जो है महापुरुषों ने लीला। ऐसे ही दादू दयाल जी महाराज समुद्र के अंदर 700 करोड़ का माल लेकर के भगत लोग आ रहे थे। सेठ जी हा बड़ा, गुजरात रा मोटा सेठ जी हा, अरबपति खरबपति, विदेश हूँ माल लेन आवता रा। समुद्र के अंदर तूफान चालियो, अड़नू अड़ना रा, बाउंड्रिया हलिया र, के बा नाव डिगमगाई। डिगमगाई उण टाइम रे मांयने वे कियो, दादू दयाल जी महाराज, समर्थ महापुरुषां, थे बचाओ, तो आधो माल थाने मैं आश्रम में लाय भेंट करूं के। उण टाइम रे मांयने दादू दयाल जी महाराज आवाज सुणी, सुणता ही आमेर ऊं सीधा प्रगट व्या समुद्र में और नाव ने किनारे कर दी, बाउंडर थाम दियो। बोलो दादू दयाल जी महाराज की। बे सेठ जी 7 करोड़ रो माल उण टाइम रो, फिर मांयने 3.5 करोड़ रो रुपया लेर आयर, मोहरां लेर आयर और दादू दयाल जी महाराज रे चरणां में भेंट करिया के महाराज, ओ धन आपरो है के। इणी तरह लालजी सेठ है, बे समुद्र ऊं आवता, विदेश ऊं माल लेर, और समुद्र मांयने तो थाने ठा है, हवा चाले जणा बा उग्र रूप ले लेवे। उग्र रूप लियो और बे लालजी सेठ कियो, अब डूब जावां के, जिंदगी जाए, माल जाए, रे अबे वो सपनो पूरो हो जाए, रे अब किने याद करां। उण टाइम रे मांयने बे प्रार्थना करी के गुरु नानक साहब रा परंपरा रा संत है, गुरु गादी रा, बे संतां ने मैं प्रार्थना करूं, हे गुरु महाराज, आप रक्षा करो, तो मैं है जो आपरे चरणां रे मांयने 700 मोहरां भेंट करूं के। और म्हारे आ नाव है जिको बच जावे, कोई बोलवा बोले ना के महाराज मैं थाने हवा मणी है जो चढ़ाई देऊं, थे म्हारा रक्षा कर दो, म्हारा उबार दो, म्हारे इण तरह है जिको आ बोलवा बोले ना, कोई राणा बाई जी रे बोले, राणा बाई जी थे कृपा करजियो, म्हारो बेटो हो जावे, मैं थाने हवा मणी चढ़ाऊं। और तरह तरह है जिको कामना वेवे, शोक मिटावणे री और धन पावणे री और भी दुख मिटावणे री, रोग मिटावणे री जो धावना करे और बोलवा बोले जण में महापुरुष है जिको सहायता कर देवे, जण बे जायर पछे आराम हूँ हवा मणिया करे और भगतां ने, बामणां ने, सांधां ने और आसपास रा बंधुआं ने जिमावे। तो वे लालजी रो है, बा नाव ही जिकी एक महापुरुष प्रगट भई और तुरंत वे ने समुद्र किनारे लिया। अबे बे लालजी बुठूं आया ने पंजाब दिखने वहां पूछे, भाई गुरु गादी माथे महाराज कुण बिराजिया है, गुरु महाराज रो कांई नाम है? उण टाइम कांई व्यो के हरकृष्ण जी राय है ना, बे हरकृष्ण जी राय दिल्ली रे मांयने बे ने पीलिया रो रोग है गो, वो पीलियो रोग व्यो जको बे 10-12 बर री उम्र, बी उम्र रे मांयने बे है जिको इतना गंभीर बीमारी ऊं है जिको घायल वेगा। और जबकि बेण कने शक्ति ही, बेण कने गुरु परंपरा री बहुत बड़ी ऊर्जा ही, बेणा चरण धोई पीवता तो लोगां के है जिको चेचक है न पीलिया न सब ठीक हो जाता। पर वो ही चेचक पीलियो बेणे महाराज ने होगो जको बे है जिको आपरे माथे प्रयोग नी करियो। जण बेण माताश्री बेणो नाम आयो भक्तमाल में, जो आ भक्तमाल है ना, ई भक्तमाल रे मांयने गुरु नानक साहब रो जठे प्रसंग आवे ना, बी प्रसंग रे मांयने आठवां गुरु है हरिकृष्ण राय जी। तो बेणा है जो विस्तार हूँ चर्चा रे मांयने बेण माताश्री रो नाम भी लिखियोड़ो है। बे एक दिन प्रार्थना करी के गुरु महाराज, माताश्री बेटा ने कहे, गुरु महाराज आप गुरु गादी पर विराजमान हो, तो आ शक्ति रो प्रयोग आपरे माथे क्यों नी करो? तो आठवां वे गुरुजी कियो के माताश्री, गुरु परंपरा हूँ दियोड़ी आ शक्ति मैं है जो मेरे स्वार्थ वाते नी करूँ, आ जनता रे वाते है, आम पब्लिक रे वाते है, बोलो। और आखिर में जब वे सांसा थोड़ा बचिया जणा वे प्रार्थना करी कि गुरु महाराज, किण आधार माथे म्हाने छोड़ जा रिया हो, आगे गुरु गादी माथे कुण विराजी, आ तो म्हाने कहर जाओ। तो नारेळ और 5.25 रुपया, माला, प्रसाद, बेणे छाती रे माथे यूं हाथ रखियोड़ो, तो छाती माथे लार विराजमान करिया और बे आखिरी श्वास में कियो, बाबा बकाले। इतो के परा परम धाम पधारगा। माता श्री के आंखों में आंसू आया और अपने बेटा श्री जी के जो अंतिम संस्कार री तैयारियां करी। सबां ने कियो भाई बकाला गांव रे मांयने बाबा जी विराजमान है, कोई संत, बेने है जिको आपां गुरु गादी माथे विराजमान करां। अठीने कई ऊ परंपरा रा साधु बाबा है जिका कह्यो कि मैं साधु हूँ कि बाबो तो मैं अठा रो मैं हूँ, यूं कर परा न कमूं कम 21 जगह पर वे गादियां ढाब ली। ओ के मैं ही पीछे गुरु हूँ, वे के मैं ही हूँ कि ई परंपरा रा गुरु नानक साहब री गादी रा है जो गुरु नौवां गुरु तो मैं हूँ, दूजोड़ा के मैं हूँ। यूं कर परा न बे 21 जणा है जिका गुरु बण बेगा और आप आपरी गादी ठाम ली। जैसे आपां व्यासपीठ लगाए परा न कथा करां के बैठा, ज्यूं ही बे है जिको आपरा सब साज बाज बणाए न ग्रंथ साहब विराजमान कर लिया न, हम ही गुरु हैं के नौवां गुरु नानक साहब रे पीछे माई जा के 20-25 भगत भेळा हो जा, जण बे होचे ले, हाँ, ईज गुरु वेला, जण बेने पूजण दूंगा। भळे दूजा मोहल्ला रे मांयने दूजोड़ा गुरु बणगा, बे ई गादी ठाम ली और बे ई गुरु बणगा, 5-25 भगतां ने बे ई भेळा कर लिया। यूं कर परा न 21 गादियां बणाई ली। जैसे कोई गादी वे र बिना आचार्य 1, 2, 2, 4 बे लड़ण ढूके, यूं बे कह्यो नहीं तुम नहीं है, बे कह्यो तुम कोनी, जण मैं हाचो हूँ, बो के मैं हाचो हूँ, अब हाचो है कुण? अठीने बे लालदास जी कियो, पूछ्यो भई बकाला गांव रे मांयने गुरु नानक साहब री गादी रे माथे कुण बिराजिया है? जण अगला ही कियो, महाराज, कांई बतावां, अठे तो गुरु ही गुरु बैठा है, एक वे तो कीं बतावां ही। जणा कियो, गुरु है, जणा मैं प्रार्थना करूं नानक साहब हूं और ग्रंथ साहब हूं कि सच्चा गुरु वे ही नी, जिका पहला बोलन कह दे कि मैं रक्षा करण आयो हूं, तो मैं पांच-पांच मोहरां चढ़ाऊं। बाणिया बड़ा बुद्धिमान हा, बड़ा होशियार। यूं ठगावे कांई बाणिया और व्यापार करण आळा देश विदेश में जावे, एक तो बाणिया कोनी ठगावे और एक राईका बड़ा बुद्धिमान होवे, बे ई कोनी ठगावे। तो बाणिया कियो कि मैं पांच-पांच मोहरां रखूं और संकल्प करूं, मने कहे कि पांच मोहरां कीकर रखी? थे तो 700 मोहरां रे मांयनूं 350 मोहरां भेंट करणो कियो नी, तो बे मोहरां लाओ लारली अगली माने। जणा मैं कहूं कि ए सच्चा गुरु है। नी जणा ठा कांई पड़े, साधु बाबा तो घणे बणियोड़ा बैठा है और बाबा बण बण ने मोटा-मोटा तिलक लगाए, जय सत श्री अकाल, वाहिगुरु का खालसा, मोटी-मोटी बातां बोलण आळा ने रागां करण आळा बैठा है, बाणी बोले ने तरह-तरह है नाटक हरू करिया। तो वे लालजी सेठ गया और एक जगह पांच मोहरां चढ़ी, कियो गुरु गादी माथे ईं माथे चढ़ी मैं। वे बात नी बतावे कि वो संकल्प हो म्हारो, अन मैं वो डूब जातो और वो चढ़ाए परा न प्रसाद चढ़ाए, न होचे तो कोनी गयो, कीं कोनी, मोहरां पांच गी तो गी है, आगा लो। दूजी जगह गया, वहां जाए न भळे पांच मोहरां चढ़ाई और चढ़ाए परा न संकल्प करियो के प्रसाद अरसाद आदि। बे ई कोनी बोलिया, बोले कांई, अंतर्यामी वे तो बोले है के। बे तो पोपली लारा बणियोड़ा गुरु बैठा, झोला छाप गुरु, झोला छाप गुरु बण जावे, पछे झोला छाप डॉक्टर बणे ज्यूं झोला छाप गुरु भी बण जावे। समर्थ गुरु वे, आत्मबोध हुयोड़ा वे, और भीतर रो बेरो वे, बे गुरु ने धारण करे, जणा कोई कल्याण वे, नी जणा यूं ही फालतू है कि मानंद गुरु बणाणा के। यूं तो तेली नी बणाए लेवे, तेली भी डाढी बधाड़ रहे, अन बो ही है जो लांगा खरलेड़ो बीर वेड़ो बेवे, तो अपणा मनाव जेड़ो गुरु बणाणो के, मनाव जेड़ा गुरु कल्याण थोड़ो ही वे कोई। के दास सगराम, सुणो सजन बड़ भागी, गुरु कीजे भजनी के कनक कामणी रा त्यागी। कनक कामणी रा त्यागी, वे जन्म मरण दे खोई। फिरे जगत ने जांचता, वांसूं भला नहीं होई। वांसूं भला नहीं होई, लिगन माया से लागी। के दास सगराम सुणो सजन बड़ भागी। बोलो सगराम दास जी महाराज की। महापुरुष कियो कि जिका भजन करण आळा महापुरुष कनक कामणी रा त्यागी है और भजन करियो है, सांस सांस रो बेरो जाणे, कुंडलनी सुखमणा रो भेद जाणे, ए दो रस्ता है परमात्मा ने पावणे रा, बी रस्ते जावे। जिका महापुरुषां ने गुरु धारण करे तो बेणो कनूं कीं मिले, फालतू पोपली आळा ने बणाई बेज आगा, चार रागां करी र लो सा, महापुरुष बण्या ने, ए गुरु बणगा सा, लो सा, ए ज्ञान महाराज म्हाने ई मंत्र लेणो है यार, हाल तो लंगोटी पूरी हम्बी कोनी, और पहले ही गुरु बणाणा शुरू कर दिया। हाल तो चेहरा माथे बो नूर चमकियो कोनी, ओणूं पहले ही है जिका गुरु बण जा और गुरु बणाणा शुरू कर दिया। गिंवार लोगां ना ये काम है। तो सेठ जी पारख करता करता 10 जणा कने गया परा कोई कोनी बोलिया, 15 जणा कने गया कोनी बोलिया। अब सेठ जी री मोहरां होलो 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 350 कने पूगे, पांच-पांच मोहरां चढ़ावे जो सेठ जी। 20 जणा कने गया परा जणा कित्ती मोहरां गई परी, 100 मोहरां गई परी। अब लारे कित्ती बची है? 250 मोहरां ही है। और बे पूछ्यो कांई बात है, तो कई जणा कियो के अठे एक महाराज है जिका गुरु नानक साहब रे परिवार हूं जुड़ियोड़ा है, बेणो नाम है तेग बहादुर जी। ओ तेग बहादुर जी है जिका कठी गुफा में बैठा और वे भजन करे, बेणा कनी जाया हो। लोग होच्यो के वे सेठां ने उठे भेजां, बेणी कम हूं कम पांच मोहरां आई, भेंट तो आई के। ये साधु कहे पछे, बे कमरा में बैठा महाराज सूरदास जी ने बे आया कोनी कमरा में बारे, बे भेंट दे दो के म्हाने। भेंटां है जिको ले ले साधु आपस में। ज्यों बे भी कियो के एक महाराज उठी बैठा है कुटिया रे मांयने एकांत में, बेनी है जिको भेंट करियो। लालदास जी महाराज गया तेग बहादुर जी कने और जायर प्रार्थना करी, लो गुरु महाराज जी, आपरे पांच मोहरां और प्रसाद, आ माला फेरावां। वंदे गुरु परंपराम्। यूं करता पाण कियो, हाँ राजन सेठ जी, यूं कांई कर रिया हो? पांच मोहरां, लाडली मोहरां, लाओ बे हगली मोहरां, म्हारो मोर देखो पहला। मोर बताया के मोर छुलगा के, थांके है जिको मैं बा नाव है जिकी समुद्र मूं बचाई, मैं आयो और आयर आपरी नाव किनारे लगाई, लाडली मोहरां लाओ। के लालजी सेठ साहब तो नाचने लागा भाई, आहा, घूमर देवे, कियो गुरुजी मिलगा, गुरुजी मिलगा भाई, गुरुजी मिलगा है। गांव रा कियो कांई हो सेठ जी, नाच्या कड़ा गए। कियो हाँ, सेठ जी तो सीधा ऊपरला माळिया मां चढ़िया, तीजे माळिया माथे और गांव रा ने हेलो पाड़ियो, हुण लो गांव रा, हुण लो। गांव रा कियो कांई बात हुई है, हेलो कीकर पड़ावे है गांव ही? कियो गुरुजी मिलगा है, गुरुजी मिलगा है। गांव रा कियो कीकर, कांई बात, म्हाने बताओ तो सही, कीकर मिलिया? जणा सारी कथा सुणाई। कियो गुरुजी तेग बहादुर जी ए असली गुरु है, बाकी रा नकली गादियां बणाए बणाए बैठा है, ए झूठा गुरु है। सारा सिख भेळा हैगा और सब जणा बे हरकिशन राय रा माता जी भी आयगा। और कियो वास्तव में गुरुजी तेग बहादुर जी है के। और तेग बहादुर जी रे चरणां में बे बाकी री 250 मोहरां अर्पण कर दी और असली गुरु तेग बहादुर जी रिया। बे तेग बहादुर जी महापुरुष प्रार्थना करणो बच्चों ने किया। इण प्रकार से संतां की अद्भुत लीला वे। देखो भगत प्रार्थना करे तब कां कां महापुरुष पहुंच जावे। खेड़ापा रामदास जी महाराज रा एक भगत आवता खेड़ापा की तरफ, वे जो दियावल हैगा, थोड़ा भटकगा रस्तो। शाम रा लोइंदो पड़गो, रस्तो भटक्या रखे, उड़नूं शेर चित्ता र भालू निकलिया। भालू निकलिया और अड़ने वे भगतां माथे आक्रमण करने लगा। और बे भगत रामदास जी, रामदास जी यूं करिया, बचाओ, बचाओ। उण टाइम ही रामदास जी भरी सभा में बैठा बैठा छड़ी हाथ में ले, बेने नारिया कारिया दूर करिया, हट, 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 दूर करिया। नारिया कारिया हगळे आगा गया परा। संत पूछियो दयालदास जी ने, हगळा भेळा वे ने बे कियो महाराज, आ कांई लीला? कियो जाण जाओगे। ठहरो, काल सुबह पतो चाल जाई। महाराज आपरी महिमा थोड़ी करी कि मैं बचावण गयो और मैं जो सिद्धि प्रकट कर दी, नहीं, नहीं। बे भगत आया, आता पाण ही बे प्रणाम करिया ने गुरु महाराज म्हाने बचाया, गुरु महाराज प्रगट व्या, छड़ियों है जिको इण टाइम इती बजिया, नार कारिया ने महाराज भगाई दिया के। और आवाज करी जिको बे नार कार तो नाटा यूं पूंछियां दबाई दबाई। जणा बे हगळा जणा कियो कि राते महाराज एणी रक्षा करण वास्ते ज है आवाज करी गई। और आठूं बैठा बैठा भगत ने कांकड़ रे मांयने बचाई लिया। बोलो रामदास जी महाराज की। तो ऐसे ही राणा बाई जी महाराज कियो, हे राजन, दिव्य दृष्टि से जब ही मैं देख्या, बांह पसार करी वारग स्या। जब तोकूं गुजरात्यां मार्या, तब मेरा ही राम उबार्या। बोलो राणा बाई जी महाराज की। हे राजन, जब तोकूं गुजरातिया मारण लागा और आप माथे आपत्ति आयगी, राजा साहब माथे आयगी, उण टाइम आपने एक पराक्रम मिलियो, मैं उण टाइम आपरी रक्षा करी। आठूं बैठे बैठे है जो मैं बांह पसार परी ने वे बाणां ने रोक दिया, वे गोळा आवता ने मोटा मोटा, वे गोळा ने रोक दिया। आ राजन, यो यमन का डागिया जीवां को मारे और राम भजे तो राम ही उबारे। राम जी रो भजन करे तो राम जी उबारे। मेरा राम जी है, आपरी रक्षा करी थी। यो यम का डांगिया जीवां को मारे, राम भजे तो राम उबारे। अब थे भूलगा बी बात ने, थाने बिल्कुल ही याद नहीं है म्हारी। राजा अभी नीचो सिर करियो, बाई जी महाराज, म्हां तो संसारी हां। योगेश्वराणां गति मंदबुद्धि कथं विचक्षितः। योगेश्वरां री गति, संतां री गति, गृहस्थी लोग म्हां कीकर जाण पावां के। तब राणा बाई जी कियो, पदवी पाए नाम को भूल्यो, जन्म जन्म 84 डूल्यो। हे राजा साहब, पद पाए परा राम जी ने भूल जावे ना, वे जन्म जन्मां में 84 में जाता रहवे। राजन, भूलनो नहीं राम जी ने, संतां ने। राजा कियो, नहीं भूलां बाई जी महाराज। अब किण तरह वे है जिको ज्ञान चर्चा करे और किण तरह पद माथे बैठा है, कियो असंख्य बैठगा पदां माथे, राजा बणगा और नाम रे बिना बेणा कोई ठौड़ ठिकाणा ही नी है। तो आ चर्चा विस्तार ऊं रानाबाई जी और राज सिंह जी कर रिया है और वो प्रसंग आपां कल लेवां। अबार समय देखो तीव्र गति से बह गया। यूट्यूब वाला है, बे भी है जिको शेयर कर दियो, लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो। राम राम।